रसोईया से बहुआर सासू से अरज करे हो। राम रसोईया से बहुआर सासू से अरज कर हो। ए सासू लगताटे दिन नियरा गईले कमर पिराए लागल हो। सासू लगता कि दिन नियरा गईले मनवा भारी लागेला मनवा भारी लागेला हो। सासू त बोलही के रहली ननद उठी बोलेली हो। सासू त बोलही के रहली ननद उठी बोलेली हो। भाभी अबही त 10-5 दिनवा नाटक जनी करहु हो। भाभी अबही त 10-5 दिनवा तू दहिया जन चोरावहु दहिया जन चोरावहु हो। इतना बचन भाभी सुनली सुनाई ना पावेली हो। अरे भाभी के आँखिया ललित भइले मन भइले भारी त मन भइले भारी न हो। भाभी करे लगली घर बरतनवा तरा मरसोईया नु हो। भाभी करे लगली घर बरतनवा तरा मरसोईया नु। एक घड़ी बीतल पाछली राति जन्म नंद लाल न हो। अरे जन्म रसोईया के दुआरिया त लाला न जन्म लियले हो। अरे जन्म रसोईया के दुआरिया त लाला न जन्म लेले हो। जब सासू आइली आंगनवा त बउअर के संभारेली हो। जब सासू आइली आंगनवा त बउअर के संभालेली हो। अरे पीछावा से आवेली ननदिया त माई के सिखावेली माई के सिखावेली हो। ए माई देखिले हूँ बेटा की बेटी तबे हो गोदियाली ह तबे हो गोदियाली नु हो। वही दिन पाई छठिया त 12 दिन बरइया न हो। वही दिन पाछटिया त 12 दिन बरइया न हो। धीरे धीरे मांग सोना नेगावा तो बाबू के बधाइया नु हो। ननदो मांगेली सोनावा के नेगावा तो बाबू के बधाइया न हो। पहिल काही बतिया ननदी याद कर मनवा में सोच ले हो। ननद अबही त 10-5 दिनवा त दहिया हम चोराइला दहिया हम चोराइला काम नाही करिला हो। ननदो सोनावा के नेग का पैबू पितरियो ना देब हो। ननदो सोना के नाछावर का पैबू पितरी
यो ना देब पितरियो ना देब हो। नद रुपिया से पैसा कहाँ पैबू चमनियो ना देब चमनी यो ना देब हो। ननद लहंगा चू नरिया न पैबू लुगरियो ना देब लुगरी यो ना देब हो। ए ननद बड़ा जोर ससन दिखवलु बहुत तारा पावेलु हो। हे ननद बड़ा जोर ससन देखवलु बहुत तारा पावेलु हो। ननद कमर के पीरा नहीं बुझलु त गभिया बोलिया गभिया बोलिया बोलेलु हो। ननद जाई मांगने गया अपन भैया उहे हो सारा दी हाँ उहे हो सारा दिहन हो। राम रसोईया से बहुआर सासु से अरज करे हो। ए सासु मोर दिन गैल नियराई त दैया भारी भई गैल कमरिया पीरा उठे कमरिया पीरा उठेला हो।